पहले संतोष नगर में रहे वो एमएलए साहब, वहाँ से रहे जब से काम करें, घर झाड़ें, पानी ढोए नीचे से ऊपर तलक, फर्स्ट फ्लोर पे रहे उन्होंने, नीचे से पूरा पानी ढोलक जाना, सब संसार करना उस दिन। आज एमएलए होने के बाद तुम्हारे को, तुम बड़े हो के बड़े सीट पे बैठी भाई, अभी नहीं दिख रहा तुम्हारे को। वो जमाने में संतोष नगर में रहे तो पेट्रोल को पैसे नहीं रहे तो खाला तुम्हारे कने पैसे रहे तो दो, गाड़ी पेट्रोल में पैसे डालना, पैसे दो, डीजल को पैसे नहीं है खाला, तेरे कने रहे तो तू दे, तेरे को बाद में दे तुम बोल के आके मेरे कने लेके जाके तुम्हारा संसार चलाया भाई। उस दिन नहीं दिखे अकबर, आज गन्नू लेके खेल लिए तो मर गया बोल के ये आसानी से बोल दिए तो हो गया, इतने सालों से नहीं सो। तो आपका क्या है जी? उनको मारे या हाँ मारे, सुसाइड करने के उतना बच्चा नहीं होता उन्होंने, कितनी हर मुसीबत हर परेशानियां झेलिया उन्होंने, नहीं कर लेता होना बोल के करे सो है। 15 साल से कर रहा। हाँ अब नहीं, जब नहीं वैसा नहीं सो, अब आप कैसा मारता हूँ ना, नहीं हुई माँ घर बन लेके शादी कर लेंगे बोल के बोले, माँ बोले नको बेटा है सो 2 रूम में चू शादी कर ले बाद में बन लेंगे बोले, तो नहीं सुने, मेरे दोस्त छुड़ाते खाला, नहीं मैं घर बन लेके शादी कर लेता हूँ बोल के बोले। मेरा नाम लेके क्या करते भाई आप? मेरा नाम की जरूरत नहीं है, मैं खाला होना उनकी। ఓల్డ్ ఎమ్మెల్యే క్వార్టర్స్ హైదరాబాద్ ఓల్డ్ ఎమ్మెల్యే క్వార్టర్స్ లో గ్రౌండ్ ఫ్లోర్ లో ఎమ్మెల్యే గారి గన్మెన్ లో డ్రైవర్లకు అకామిడేట్ చేయడానికి ఒక రూమ్ ఉంది. ఆ రూమ్ లో నర్సాపూర్ ఎమ్మెల్యే, మెదక్ జిల్లా నర్సాపూర్ ఎమ్మెల్యే గారి గన్మెన్ రవీంద్ర ఆయన చేతిలో 9mm పిస్టల్ మిస్ఫైర్ అయ్యి ఎమ్మెల్యే గారి ప్రైవేట్ డ్రైవర్ ఒకతను, ఆయన పేరు సయ్యద్ అక్బర్ 23 years, అతనికి ఒక రౌండ్ చెస్ట్లో నుంచి ఫైర్ అవ్వడం జరిగింది. ఈ సంఘటనలో సయ్యద్ అక్బర్ అక్కడికక్కడే ప్రాణాలు కోల్పోయినాడు. ఈ సంఘటన జరిగినప్పుడు 2 ప్రత్యక్ష సాక్షులు కూడా ఉన్నారు, అందరు కూడా స్టేట్మెంట్ రికార్డ్ చేసుకోవడం జరిగింది. ఇది యాక్సిడెంటల్గా జరిగినటువంటి మిస్ఫైర్ సంఘటన. ఈ సంఘటనలో ఎవరి చేతుల నుంచి అయితే ఫైర్ అయిందో ఆ కానిస్టేబుల్ రవీంద్రను అదుపులో తీసుకోవడం జరిగింది. डिस्काउंट सेल पर जीन्स, ट्राउजर्स वगैरह ओल्ड सिटी में तशरीफ लाइए हमारे शोरूम पर। हमारा पता है रिच कलेक्शन, मादन्ना पेट, ईदगाह रोड, हरमैन होटल के सामने। 9700591868 पर कांटेक्ट करें।